असांजो दोस्त साईं असलम उन जे सिलसिले में हीउ जेको मुख़्तसिर मेड़ा इन रस में साईं सामी मेमण ऐं अवामी प्रेस क्लब जो मां थोराए थो आहियां त उन्हनि हिकिड़ी सुठी हिकिड़ी गैदरिंग कई आहे ऐं जेका हिकिड़ो मुसबत क़दमु आहे त अहिड़नि माण्हुनि खे मोट ॾिजे जेके ज़िंदा हुजनि या न हुजनि जंहिंजो किरदारु मज़बूत हुजे छाजे करे त मुंहिंजो इहो ख़्यालु आहे त इंसानु त दुनिया में हलियो थो वञे पर किरदारु खे मौतु न आहे छो जो मसबत किरदारु ऐं सुठो किरदारु हमेशह महफ़ूज़ थो रहे तारीख़ जे वर्कनि में मोहम्मद असलम मुंहिंजो पुराणो साथी ऐं दोस्त हुओ ऐं इहा वाक़फ़ियत मुंहिंजी मुंहिंजे ख़्याल में इनखे इलाही वक़्तु थियो आहे ऐं नर्सरी में हुयुसि एकासी असी में जेको ॿी साल त साईं बेराणी असांजे पाड़े में रहंदो हुओ पोइ मुंहिंजा घर वारा हलिया हुआ त मूंसां गॾु रहियो त उनसां गॾु असां मेमण गोठ में अचु शुरू कयो ऐं मुंहिंजी सिंध कल्चर अकेडमी जा वॾा फंक्शन थींदा हुआ शेरेटन में हिते हुते त काफ़ी माण्हू ईंदा हुआ हितां जा थोरा थोरा पोइ ईअं साईं असलम सां मुलाक़ात थी त साईं असलम एजुकेशन में कमु करणु चयो पिए ऐं शाह लतीफ़ एजुकेशन सोसाइटी हवाले सां त पोइ मां शहरु छॾे ऐं टी वी प्रोड्यूसर बि हुउसि छॾे चुको हुउसि राइटर हुउसि मां हिते ॿ साल रहियुसि ऐं रहियुसि छा हिन में सख़्तु सर्दी हूंदी हुई शालती ऐं तॾहिं मिटी उॾामंदी हुई नंढड़ो ॻोठु हो पोइ मथे बैंच पाई हूंदी हुई त हिकिड़े कुर्सी मुंहिंजो पेर हूंदो हुओ ॿी कुर्सी ते मुंहिंजो टंग हूंदी ऐं ईअं सुबुह थी वेंदो हुओ आराम सां निंड अची वेंदी ऐं सुबुह जो मंझंदि जो नियाणी खे पढ़ाईंदो हुउसि शाम जो ऐं मानी जेका आहे अबू बक खणी ईंदो हुओ या साईं असलम जे घर हुई ऐं को मुआवज़ो न हो मां त सभु कुझु छॾे हिते वेठो हुउसि ऐं जा हिते काफ़ी नियाणियुनि खे ऐं शुरू में कुझु माण्हुनि खे एतिराज़ु बि थियो त भई उन माना पर्दो सिस्टम ॾाढो सख़्तु हो हिते ऐं ॿाहिरां माण्हू कोन हूंदा हुआ पोइ धणीबक्ष महिमण उहो ॾंडो खणी बीह रहियो तंहिं चयो केरु आहे जेको मुखालफ़त करे छोकिरियुनि खे चना असां पढ़ायो अचो त भली पढ़ाए हुनखे ज़रूरत कहिड़ी आहे टी वी प्रोड्यूसर हुयो आहे पर उहो त नेकी कान आयो आहे त असल महिमण मूंखे हिन कम में फुल सपोट कयो ऐं ॿिनि टिनि चइनि सालनि में असां छोकिरियुनि खे घणो पढ़ायो आहे कि छोकिरनि खे बि मूं लेक्चर ॾिना स्कूल में असांजे स्कूल में टीचर स्कूल में पर नियाणियुनि खे पढ़ायो ऐं काफ़ी नियाणियूं होशियारु थी वियूं ऐं मैदान में जंहिंमें साईं भेण बि शामिली बाबा आज़रा त अहिड़ी तरह सां मेमण गोड़ सां पंहिंजो तालुक़ु वधीक मुस्तकिमु थियो तइलीम जे हवाले सां ऐं मूं ॾिठो त साईं असल मेमण खे वॾो शौंक़ु हूंदो हो त एजुकेशन थिए ऐं उनजो मेन मर्कज़ इहो ई हूंदो हुओ कुझु सालनि खां पोइ मुंहिंजो वास्तो न रहियो ऐं पोइ कॾहिं कॾहिं जॾहिं बि ईंदो हुओ साईं चवंदो लेक्चर ॾे त पोइ स्कूल में पाकिस्तान डे थींदो या मुंहिंजी सालगिरह थींदी त हिकिड़ो मुख़्तसिर फंक्शन थींदा या डिबेट्स ईंदी त साईं कंदो हुओ चीफ गेस्ट थी पोइ साईं बिलमांड घणो भाईंदो हुओ प्रोफेसर अली मोहम्मद शाहीन खे ऐं मूंखे ऐं शाहीन साहबु हलो माण्हू मुंहिंजो वाक़ुफ़ु हो त इहे जेके बि हिते वेठा आहिनि दोस्त इहे सभु मुंहिंजा पुराणे वास्ते वारा आहिनि जिन ज़िकर कयो आहे जीअं सलीम मेमण आहे या असलम मेमण जूनियर जंहिंखे असां चऊं था या जेके ॿियाऊं ॾिसां वेठो त इहे सभु मूंसां साईं वेठो आहे कासवाणी साहबु असां पैफलेट लिखिया ऐं तकरीरूं कयूं ऐं शहूर पैदा कयो बाक़ी पॉलिटिकली साईं सां मुंहिंजो को लिंक कोन हुओ छो जो मां त सोशलिस्ट मूवमेंट में हुउसि ऐं मुंहिंजा पंहिंजा ख़्याल आहे साईं जी एस एन सां पर जॾहिं मूं सां हुआ त पोइ सियासत न थी असांजो अदबी मेदान में साईं सां वास्तो आहे असांजे पाकिस्तान टे बि कराईंदा हुआ पंहिंजे स्कूल में सिंधिया ॾींहुं बि कंदा हुआ छो साईं लिबरल न उहे चवंदा हुआ भई सिंधी जो ॾींहुं बि थिए लतीफ़ जो बि थिए क़ायदि अज़म जो बि थिए ऐं सभिनी सां साईं भाॻियल हूंदा हुआ ऐं वॾी कोशिशि कयूं पोएं दौर में पोइ वरी उहो डी ओ थिया डिप्टी डी ओ ऐं थोरो राइज़ बि कयूं पर पोइ उनखे टाइम घटि हूंदो हुओ पोइ साईं उहे स्कूल जेके प्रायवेट आहे उनखे एतिरो टाइम न ॾेई सघंदा हुआ पोइ कोचिंग सेंटर बि खुलिया ॿिया माण्हू बि आया जे कॾहिं पढ़ाईंदा हुआ कॾहिं हलिया वेंदा हुआ त पर साईं पंहिंजी जो काफ़ी क़ीमती हिसो तइलीम खे ॾिनो ॿियो साईं खे वॾी मोहबत हूंदी हुई त शौर जी बालादस्ती थिए माण्हुनि में एजुकेशन थिए ऐं अक्सर मायूस बि थींदा चवंदा हुआ त माण्हू त शाह लतीफ़ी उसूलनि ते हलनि कोन्ह था ॻाल्हियूं था कनि ऐं चवंदो साईं दुनियादारी आहे दुनियादारी में ईअं ई थींदो आहे आइडलिस्ट ऐं कमिटेड थोरा माण्हू हूंदा आहिनि जेके तारीख़ ठाहींदा आहिनि ऐं घणा माण्हू हलंदा आहिनि त साईं खे अक्सर ॾुख बि थींदो ऐं चवंदो त यार मेमोट एकासी ॿियासी में नंढिड़ो हो त मोहबतूं घणियूं हूंदियूं पर उहे न रहियूं उन जमान में सुनो मूल गुजार जो धनी बक्श् में मन टीचर बो, सो, वो के भी हो दरे बुड़स वह भी चौथों पंजों ढी बहाल हर केंोण्म एन आई सी अक्सर मुझद कर को करोना को इन तो मुझे साँगे साँगे बहस एजुकेट करोना तो है न एतरी घड़ी को जी प्रोपेडेंट है पर मान ये साल चव नाकुर पादस मा चाय पींदुस भाई तुझी मर्जी तू भरे मास्क पाए साई मास्क न पा बहरान हिकिड़ी बीमारी जेका आहे सभु बाबा त हज़ूर पाक बि ताउन, ताउन पाक ता जो ज़िक्र कयो आहे जॾहिं ताउन थियो त नबी पाक चयो त हटी वञो हज़रत मर चयो ताउन आहे परे थियो ताउन खां प्लेग या ताउन इहा बीमारी आहे जीअं बबाऊ आहिनि असांजे हाल नती जो नतीजो कुझु असांजो तवजो न ॾियणु बराबरि उहो अलॻि बहसु आहे साईं असलम महिमण लाइ वॾो सुठो प्रोग्राम थियो आहे पर मुंहिंजी ख़्वाहिश हुई त असलम हज़ारनि माण्हुनि जो उस्तादु रहियो आहे इन हिसाब सां मां वेठो हुउसि हिते मूंखे थोरो अफ़सोसु थियो पए त शायदि महिमण ॻोठ वारनि उहो क़दुरु न कयो छो जो जेके असां वेठा हुआसीं असां महिमण कोन हुआसीं ॿिया शुरू में असां ई आयासीं पोइ कंहिं चयो नमाज़ जो टाइम आहे मूं था सभु त निमाज़ कोन्ह था पढ़नि ऐं के पढ़नि था की न पर जेतिरो हुनजो कमु आहे उन हिसाब सां मोट कोन्हे इहा का वॾी ॻाल्हि कोन्हे दुनिया एतिरा माण्हू बि इकठा थिया आहिनि थी सघे थो ऐं दुनिया में अञा हलियो सभु मुंहिंजे फैमिली मेंबर ते केरु बि न हुजे त ॻाल्हि उहा न आहे त मोट थिए या न थिए ॻाल्हि कमिटमेंट जी आहे माण्हू जो कमु आहे त कमिटमेंट कंदो रहे जॾहिं मशहूरु दुनिया जो अज़ीम तरीन अदीब फ्लापट गुस्ताव गुज़ारियो हुयो पेरिस में त सिर्फ़ु टे माण्हू हुआ उपा सां हिकु ॿ ॿिया सो वरी पीअनि पिया ॿार में ऐं राति जो टीं बजे घर हलायो टे माण्हू हुआ त हुननि चयो फ्लाबट गुस्ताव दुनिया में वॾो वॾो अदीब मरी वियो ॿ माण्हू हुआ ऐं टियों हिकिड़ो वरी पोइ ॿार में हुन जो करे पीउ खाए हलायो त का वॾी ॻाल्हि वॾा अदीब ऐं हलिया वेंदा हुआ त केर बि कोन ईंदो हुओ उन सां को फ़र्क़ु नथो पए पर असल महिमण खे हिस्ट्री रिकॉड कंदी ऐं असल महिमण हिन पंहिंजी जाइ खे मां नथो चवां त वक़्तफ़ु कयो उते हींअर बि इस्पताल आहे इस स्कूल आहे पर साईं हुते कोशिशि कई साईं उते, उते अक्सर मां ईंदो हुउसि त पोइ पोएं दौर में बि जॾहिं मां पढ़ाइणु बंदि कयो त ईंदो हो त साईं मूंखे राईंदा चवंदा यारा जो हाणे काॾे वेंदे महफ़िल थींदी पीअण खाइण जी बि थींदी त असां पीअंदा हुआसीं ऐं रही वेंदो हुउसि हेल आयोसि महीनो ॿ पहिरीं त कोन हुयो साईं वटि चई को माण्हू अची रहियो आहे जो होटल ॾेई नंढड़ी राई त मूंखे बि थियो त साईं न करे सघियो आहे आख़िरी मीटिंग मुंहिंजी हींअर वीह ॾींहं पहिरीं थी मां साईं ॾियासि त साईं बिज़ी हुआ चईं जेको स्कूल आहे को, को जोखियो आयो आहे माण्हुनि सां ॻाल्हायां पियो चांहि घुराई चवे त मां पोइ अचां थो पर साईं देरि कई ॾह पंद्रहं मिंट पोइ वरी हलियोसि ऐं धड़ी बक्ष में मूंखे छॾे आयो ॿाहिरि मुंहिंजे पुटु वटि पोइ साईं सां मुलाक़ात न थी पोइ वरी मूंखे साईं सामी साहबु फोन कयो त भई गुज़ारे विया आहिनि पोइ वरी ॿियनि कयो त मौत त फ़र्हक़ आहे असां न बि पाक बि हलिया विया हर कंहिंखे वेहणो आहे उनजो सोगु न आहे करिणो ॾुखु जेको आहे रोइणो पिटणो न आहे पर उनजो ज़िकर करिणो आहे कमिटमेंट जे तौर ते ताकी की मिसाल क़ाइमु थिए हिकिड़ो त हिकिड़ा सुठा कमु थिया आहिनि ॿिया माण्हू बि सुठा कमु कनि त मान बि तव्हां कमु कंदा रहो पोइ माण्हू मञनि या न मञनि उन सां को फ़र्क़ु नो पे अस कम रहूँ था मुख्तसर जिंदगी बार साल मेहम गोठन बाकी तो मुझी जिंदगी वन खिलाफ़ तहरीक सिंध ज कौमी हुकूक पाकिस्तान में जमूरती बालादस्ती मार्शल ला के खिलाफ जुदोजहद में गुजरी आे जी जिंदगी अदबी समाजी सियासी नई छोजे सियासत न कई न इंकलाबी न कौमी इतने तैलीमी ते मैदान में, में सो अल्लाह तसले मेहमें नाले के कायम रहे मुंहिंजे पसमान बान खे सब्र जमीलता फ़र्माए ऐं मां न व्यू जो आहियां साईं जेका मिशन जेका एजुकेशन जी आहे क़ाइमु रहे ऐं ख़ासि करे गर्ल्स एजुकेशन जी पोइ पो मां कॾहिं कॾहिं त लंघंदो हुयुसि हिते पोइ हिकु दफ़ो मां पंथ आयुसि साईं ड्रिग रोड खां हिते राति जा यारहं वॼी विया पंजाहु गाॾियूं लंघियूं ज़ारा महिमण हूंदा भरोच हूंदा कंहिं बि गाॾी न बीहारी हथो ॾींदो न आहे कंहिंखे हिते त पोइ त एॾी महिनत कई मूं चयो मूंखे को फ़ फ़्रु कोन्हे को, को गाॾी विहारे न वरे ऐं पंहिंजी मर्ज़ी वारो आहियां पर कॾहिं करे कॾहिं लॻंदो हुअसि त आवाज़ु ईंदो हो लेडीस जो कार मां साईं वञे पियो मुंहिंजो शागिर्दु त यादि कंदियूं न कॾहिं ॾिसां त अड़े साईं पंहिंजो पियो चना साहबु पोइ हिकिड़ी ॿी डॉक्टर आहिनि भई डॉक्टर खाधा अचां साईं अचो न मूं ॾे बाबा ॻाल्हि ॿुधो हाणे मूंखे टाइम न आहे मां हिते बि घटि थो अचां बदब साईं असल में एतिरो टाइम कोन्हे माण्हुनि सां मिलां तव्हांजी दुआऊं खपनि तव्हांखे पढ़ायोसीं तव्हांखे असां कयो असांजी ज़हराती चवंदी असलम जी भेण साईं चओ त असांखे नथा मिलो मुंहिंजो भाउ टाइम कोन्हे असांखे असां असा, असनम सां ई मज़ आहियूं ॻाल्हि एतिरी आहे जेको असां कमु करिणो करे छॾियो तव्हां नियाणियूं आहियो तव्हां दुआ कयो ऐं तव्हां पंहिंजे बचनि खे पढ़ायो सो मुंहिंजो हींअर बि तव्हांखे इहो आहे वेनिती त तव्हां पुटनि खे पढ़ायो नियाणियुनि खे पढ़ायो ऐं उन्हनि खे सुठी तरबियत ॾियो इख़लाक ॾियो ऐं अहमियत ॾियो ऐं उन्हनि इहो बि चओ हक़ लाइ विढ़ो छो जो हमेशह मूं हुते हज़र मंसूर हला जो ज़िकर कयो जॾहिं तव्हां सूफ़ी अनलग जो नारो ई हक़ लाइ शहीद थी विया मौत खां न ॾा त मौत अचणी आहे एहतियात कयो रसूल बख़्श दर्स जंबीर में उहो वॾो महिमान आवाज़ो वेंदा हुआसीं ख़िदमतूं कंदो हुओ हालांकी अक्सर सां ठहंदा कोन हुआसीं छो जो उहो सिंधू देश हमी आहे ऐं कोन हुउसि काफ़र में को ॾोहो कोन्हे पर ईमानदारी सां हुजे पर उहो बि सुठो इंसानु हो हिननि पोएं दौर में काफ़ी माण्हू दुनिया खां जल्दी जल्दी वेंदा रहण अला ताला सभिनी खे सुठो जॻह ॾिए हज़रत मामूसनि सां गॾु या मंसूर सा सां या असांजे चइनि यारनि सां या पंजतनि पाक सां इहो मुंहिंजो ख़्यालु आहे ऐं दुआ थो कयां त जेके हिते वेठा आहिनि उहे वे इहे ॻाल्हियूं गौर कनि ऐं इन्हनि ॻाल्हियुनि खे अॻियां कनि वरी बि आऊं सामी मेमण जो शुक्रिया अदा कयां थो अवामी प्रेस क्लब जो जेको हिते इहा लाट ॿारियूं वेठो आहे कॾहिं कंहिंजो ॾींहुं कॾहिं कंहिंजो ॾींहुं कॾहिं सिंध जो ॾींहुं क्या सही कल्चरों में व्युस उत वो टकरी आबल नाराथर उ मथे तो सही जो तू कि चढ़ चढ़ी वो आँहत्तर साल में पे पंध पंध हल्दा अलाजी ठीक है साई रहा मुझे कनासिब ना और टाइम वी वही मेमण गोट आबाद करें मलिर के स पाकिस्तान के दुनिया के इंसानियत आबाद हो जुलम नाजाफी दौर खत्म थे प्यार मोहब्बत के वंडज ऐं इहो ई असांजो इस्लाम जो अक़ीदो आहे इहो ई असांजो दीन जेको आहे असां इहो सेखारियो आहे वरी महिरबानी